मार को चूड़ी थारे कोनी से। इयो नहीं हो। हाँ। हूँ सो इधर एकदम चूड़ी सी। उसे तो पूरा वजन ले, कौन सा कोई। नमस्ते दोस्तों। भाई लोगों, आज बनाई हम दाल ढोकली। क्या? पहला गोविंद सिंह, हाँ सर। आटा में नमक डाल दे। ये आटा में स्वाद अनुसार नमक। अभी डाल अजवाइन। तो हिसाब डाल दे। अजवाइन। अभी डाल जीरा। ये डाल दिया जीरा। थोड़ी सी लाल मिर्च डाल देंगे इसमें, ज़्यादा नहीं, हल्की सी, क्योंकि दाल में भी डालनी पड़ेगी, इसलिए इसमें हल्की सी लाल मिर्च डाल दी। थोड़ी डाल देंगे हल्दी, हल्की सी, ज़्यादा नहीं, थोड़ी सी। बार बार कौन उठेगा करके दो लोटा भर के रखी। दो अथवा काटन दो लोटा मां कोई लापी बनाई। मैं सही दिन कुकर में जुड़ी है कुकर में। अभी देखो दोस्तों, अभी इसके अंदर डालेंगे हरी मिर्च और लहसुन, दोनों अच्छा कूट लिए हमने। मतौणिया री है मिर्च। हाँ, लाई नी थू मतौणिया री मिर्च पड़ी है, मतौणिया री मिर्च खाए। ये जो कुंडियो करे के? कुंडियो बस नहीं, मन कहना ना, अभी डाल दियो। करण बराबर बोले हैं, साइड पर लार पूरी। अरे धनिया डाल दे। धनिया पहले कटिंग करके रख दिए थे पानी के अंदर, ताकि जितनी भी मीठी है वो उसके अंदर, पानी के अंदर रह जाएगी। अभी एकदम फ्रेश धनिया डालेंगे, ताकि मिठाई एकदम कचरा अंदर नहीं आएगा, जो भी मीठी है वो पीछे रह जाएगी। जतरे मैं ऊंधो पाणी दाल रो मेल दूं आदण। उकाळ मेल दूं। दाल रो आदण मेल दूं। हाँ? लोटो है। लोटो है। घणो आटो भर दियो, कुकर में मावेला नहीं। आधो ही भरो, नहीं। कुकर है नैनो। ये लो। अभी मेल दियो दाल रो आदण। जतरे मूं काट दूं बढ़िया कोंदो, थोड़ो लसण सोल दूं मेरे, एक टमाटर काट दूं, हाँ, मैं काट दूं प्याज, ये धुआं काट दूंगा मैं। काम करनी मुड़ा आगलो। तो जो काम बणे वो थोड़ा टाइम वे कोनी मैं। मैं करूँगा। तो जन પછી ओंगली क्यों कर रही मने? तू रे मने उसका भाई। वो स्वभाव ध्यान में नहीं पता। तने ठा कोनी बोस स्वभाव केड़ो है। तो बोस कदी तातो स्वभाव है। बोस तो होश तो मुझ सेफ राखूला। भाई। हाँ। उनसे तारे हिसाब लेन घर जाते रहे। हाँ। बोस रे टेम्परेचर कम चढ़े, मारो घणो वेगो चढ़े। हाँ। बोस रे सके तू काई ले, जीम ले ला कदी। बोस रे बात लागो पड़ा पड़ला थामे। ना, मुझे बातें को लागे नहीं। बात लागे तो कर। ना, अब तो हाथ हिसाब कर मिल ले। हाल तो रे। हाल तो रे। अपनो आटो तैयार हो गयो है सा। तारो आटो तैयार हो गयो तो ये देख लो, मारी कांदा काट दिया, टमाटर काट दिया, लसण छोली दो। अच्छा, मने बाटड़ी बनावनी। अटला तू वगाड़ी। ये बनावनी आवे। बनावे मने ठा है। यूं कर, मैं बनाऊं, ले, दो लसण कली छोल दवा ले। एड़ी मोटी नहीं करनी है। तो मैं नहीं करनी, पतली पतली। हाल तो, हाल। हाँ, इतनी ही ठीक है। एड़ी मोटी नहीं करनी तो। इतनी। मैं कर दूं, थोड़ी देर लसण सोल। और तीनों कर दियो। लसण सोल तू। मैं मार। तो फास्ट मार। मार को चूड़ी खा कोनी से। ये नहीं हो। हाँ। सो इधर एकदम चूड़ी सी। उसे तो पूरा वजन ले, कौन सा कोई। बढ़िया छोटी छोटी बनाऊं ढोकली। घणी मोटी पीठ है कासी, समझ में आई तने? ये, छोटी छोटी बनाओ। आ देखो, स्पेशल ढोकली कदी बणे तो कोनी, कदी बणी तो कोनी। है बोल यार, कोई से नवा नवा काम कर लिया। नहीं बनाई। है, मुंह पर काम। हाँ, तो मैं फिर कटे ही किया देखो। तो कौन से ना ढोकला को बनाया तो बढ़िया बनता। हैं? ढोकळा बढ़िया बाजरी रो आटो रहणो या फिर मटकी रो आटो रहणो, वने ढोकळा सा, गऊं रा आटा ढोकळा चोखा नहीं है। ये। बस खाटो ही सही तो काम हालो जा। बस खाटो बनाओ, फिर थारे नखरा फिर भारी नहीं। ढोकळो खाटो सीजे। काम बोली वो भाई, नखरा तो दुनिया रा करना। कर, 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 थारा दन है। हम कर दे पाछो बंद वीडियो। ढोकळी वेगी रेडी। हो जी, तेल दे। कांदा टमाटर नोक दिया माय। नोक दिया, बीट दिया। बीट दिया, अब यूं कर। और कूटणो, बस नोक। बस नोक लारू, तेल डाल दूं। तू यूं कर, डाल ला। मैं डाल दियो तेल। लूण। हाँ, मैं तो मरसो। घणी मरसो नोको, कम नोको रे। गाँव लेना बढ़िया मरसो दुजाओ। जीरो। हल्दी किधर है? हाँ, हल्दी। एक लेग मार। और लूण। दाल। थोड़ो चणो दाल नोक दे ऊपर कोई मैं। थोड़ी देर नोक। खराब होवेला। नहीं नोक। एक अवेर दे। पाणी रो आई गो उकाळो फुल, हमें नोक दो माय ढोकळियो। हमें बढ़िया दाल नेक दी, मसाला हिंग नोक दिया माय। हमें गरम गरम पाणी में बढ़िया ढोकळी नेक दो माय। देखो दाल ने ढोकळी तो यहाँ तक पक जाई। धमाधम कबड्डी हम खेलेंगे, बाजा बंद। गरम गरम पकोड़ा काढ़िए जाणे। अरे वो पकोड़ा मतलब यूं काढ़ना कोई सी। दाल नोके भी नहीं होना है, पण फिर भी ये पकोड़ा काढ़ना नहीं? आसानी। नहीं? हम क्या करा रहा हूँ बे, मालपुआ। एक बार मालपुआ। अबे भटका भटका खावा रे, मालपुआ बनावणा, बनावणा मने तो वेणो मने पड़े। हाँ, मैं आवे बनावणा। अपन नहीं आवे बनावणा, मालपुआ, पालपुआ। तो हीक जाओ। अपन नहीं बने। भाई जी ने कमेंट करने बताए दो, मालपुआ किकर बनावे। मैं कहूँ, गुड़ सही से, शक्कर सही से। मालपुआ ही बनावे आप रे। ए लो, ये हो गई। ले, रख माय। हमें भाई लोग, वेगो है, माय नोक दी बढ़िया ढोकळियो है। हमारे उकाळो, गोई ढोकळियो में मावेला कोनी, पाणी निकलेला ऊपरे ने बारे। जण बस कहूँ, हूँ मत लूँ। लहसुन सोल दियो तो लहसुन कूट देने में थोड़ो। पड़ियो लगे हाथ कुटिन को। 2 मिनट सोरे बेवन को दे। पाए बार बोकाड़ी मार दे भी बोली। सोरो भाई कहूँ बे जा 2 मिनट। तो खावा ने सोरे नहीं सीजे। काम करती दोरी हुए। डैडी। सोरा बे दे। ये वो कसरो बार नो। बात हटे रोटी। देखो भाई लोग, कोई टाइम नहीं लागी खाणो बनावतो। आप हम ही आया, आटो मोळियो, पाणी मेलियो, तो ने ढोकळियो नोक दी माय। मारवाड़ में कोई होश करता वाला के लाई दोरा है। दोरा है। कीकर खाणो बनावे, खाणो खावे। ए देख भाई, यो है मारो तो। भाई दोरा कोनी, मैं तो घणी हो रहा हूँ रे। मनपसंद हो तो खाओ बनाए। नहीं जाणो। खारो वे तो कनी को कोनी, मुंडो वे तो कनी को कोनी। नहीं जाणो के कम बनाओ आज के, आज तो के दाल बना, हवारो बनाई के। तो के डाबोड़ी बना, तो बात काल हावज बनाई हो। तो बस मने क्यों पूछो? नहीं जाण मार आवे जी, मन भी आवे जी, बना ढोकलो। हमें भाई कासी भी रही तो कोई देखा वाला कोनी, पाक जाए तो देखा वाला कोनी, सोखी बने तो देखा वाला कोनी, खराब बने तो देखा वाला कोनी। मैं कौन सा करने को खुद हाथों बनाई दी, खोसड़ा काढो कन में। भाई कनी मुं खोट काटनी हो रही है। हाथे करन देखो तो ठा पड़े। कोई अब वो कहाँ के यूं ने, यूं हो, खोट नखरा करना हो रहा है, काम करे वो निष्ठा है। लुगाइयां वणावे, वणा जीव जोणे की वणावे देखो। अब 5 मिनट में उनमें खोट काढ़ दो कि वो यूं क्यों, वो यूं क्यों। तो भाई लोगों, ढोकली तैयार हो गई है और आप लोग भी पधारो। तो तब तक के लिए करते हैं बाय बाय, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। बाय। थोड़ा शेयर कर दो।